भक्तव्यजनदासंकृतं श्रीमद्भागवतं नारायणनमस्कृत्यं नरो चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। मुखं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निर्गमकल्पतरुगतं फलं सुखमुखात् मुदितमसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। आसन्दे तब पाठ करिया। नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकोमलं भजामि ते पदाम्बुजम् अगामिनाशरमदम् निष्कामश्यामसुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्चलोचनं मदादिदोषमोचनं प्रलम्बबाहुविक्रमं प्रभप्रमेयवैभवम् निसङ्गचापसायकं धरति लोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनिद्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दवन्दनं मनोजवैरवन्दितम् अजादिदेवसेवितं विशुद्धबोधविग्रहं समस्तदूषणापहम् नमामि इन्दिरापतिं सुखाकारं सदागतिं वदे सशक्तिसानुजं सचीपति प्रियानुजं तदग्निमूलजनराः भजन्ति हीनमचरा पतन्ति नो भवान्नवे वितर्के वीचिसङ्कुले विभक्तवासिनं सदा भजन्ति मुक्तये मुदा निरस्य इन्द्रियादिकं प्रयान्ति ते गतिसुखम् तमेकमम्भुतं प्रभु निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरु च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भववल्लभं कुजोगिना सुदुर्लभं सुभक्तकल्पपादपं समसुसेव्यमनहम् अनुपरूपभूपतिं नतोऽमुपजापतिं प्रसीद मे नमामि ते पदं भज भक्तिदेहि मे पठन्ति ये स्तवहितं नराते रणते पदं व्रजन्ति नात्र संशय तृतीयभक्तिसंयुक्तम्। आसन्दे ऊनविंश अध्याय पाठ करवा पूर्वर गत अध्याय कथा मन पकईदेवा। गत अध्याय आम शुणुले जे परीक्षित महाराज शौनक ऋषि गलारे मूर्त सर्पटी पकई अनुतप्त होते अनुताप करते। शौनक ऋषिर पुत्र श्रृंगी ऋषि अभिशाप देते जे 7 दिन दर्शन कर। 19 अध्याय पाठ करवा। 19 अध्याय सुतवाचम सुत कहती अनुरागे शौनक आदि ऋषि आगे से महीपति परीक्षित चिंती निगम दृढ़ चित एकांते बसी विचारई निदित कर्म कली मोहि अजित कर्म बस होई गुरु जे सने शिक्षा दे अन्याय प्राणी को व्यवहारे कुकर्म कली ये संसार। एठारे परीक्षित महाराज बहुत अनुताप करी जदि आमे तार प्रायश्चित अर्थात आमे भूल कली बोली मानि जिबा ताहाले आमे क्षमा मिल जिबा। हमको भूल करी पुणी बारंबार भूल कले आउ क्षमा नहीं। ए भूल रो समाधान कौन आमे खोजिबा ताहाले आमको आउ नरक जीवाकू पड़िबो नहीं। एठी आमको भगवान क्षमा करदे। अन्याय प्राणी को व्यवहारे कुकर्म कली ए संसारे निर्दोष ब्राह्मणर गले सप आरोपी धनु मूले। विचार करछन्ती जे मु कोन करबी एते बड़ अपराध कली। जो साधु सन्थ ए जगतर कल्याण करती जो साधु सन्थ कृपारू जगत ए संसार पथ प्रदर्शक देखाउछन्ती। साधु सन्थ माने ए संसारी लोक को पथ देखाउछन्ती तांके ही जगत कल्याण करुछन्ती। निश्चल योग्यतार ध्यान न जानी होइली अज्ञान दिजे अवज्ञा माने कली निकट मरण लोड़ी ए पाप विनाशन हेतु
ବେଗେ ବିଧାତା ମତେ ଚିନ୍ତୁ। ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ କହୁଛନ୍ତି ଯେ ଏତେ ବଡ଼ ଭୁଲ କଲି, ମତେ ବିଧାତା କଷ୍ଟ ଦଉ। ଏ ପାପ କଲି ମୂଢ଼ ଚିତ୍ତେ, ଏ ଦେହ ଧରିବି କେ ମତେ। ଏ କଥା ଶୁଣି ମୁଁ ଯେ ମତେ, କେବେ ହିଁ ନ କଳ୍ପଇ ଚିତ୍ତେ। ବ୍ରାହ୍ମଣ କୂଳ କୋପା ନଳ, ଏ ମୋର ରାଜଧନ ବଳ। ଆତ୍ମାର ସଙ୍ଗେ ଦଉ ମତେ, ଏ କର୍ମ ନ କରି ଯେ ମତେ। ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣର ହିସାନେ, ଦୁର୍ବୁଦ୍ଧି ନ ସ୍ଫୁରୁ ମୋ ମନେ। ଏ ମତ ବିଚାରି ବିଷାଦେ, ବୃତ୍ତାନ୍ତ ଶୁଭେ ଜନପଦେ। ଏ ମତ ବିଚାରୁଛନ୍ତି ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ। ତାପରେ ଲୋକମାନେ କଣ କହୁଛନ୍ତି? ଉରଗ ବ୍ରାହ୍ମଣର ଗଳେ, ରାଜା ଯେ ଦେଲେ ଧନୁ ହୋଳେ। ତାର ବାଳକ ସାପ ଦେଲା, ତକ୍ଷକ ଦଂଶିବ ବୋଇଲା। ଲୋକମାନେ କହୁଛନ୍ତି ଯେ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ମୃତ ସର୍ପଟି ସମ୍ମୁଖ ଗଳାରେ ପକେଇ ଦେବାରୁ ତାଙ୍କର ପୁତ୍ର ଶୃଙ୍ଗି ଋଷି ଅଭିଶାପ ଦେଲେ। ତାହା ଶୁଣିଲେ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ। ତାର ବାଳକ ସାପ ଦେଲା, ତକ୍ଷକ ଦଂଶିବ ବୋଇଲା। ଶପଥ ଦିନ କୋପା ନଳେ, ରାଜାଙ୍କୁ ଦଂଶିବ ଏ ବଳେ। ଶପଥ ଦିନ ରାଜାକୁ ତକ୍ଷକ ନାଗ ଦଂଶିବ ବୋଲି ଶୃଙ୍ଗି ଋଷି ଅଭିଶାପ ଦେଲେ। ଏହି କଥାଟାକୁ ଆମେ ଯଦି ଆମ ଜୀବନକୁ ନେବା, ତାହେଲେ ଆମେ ସମସ୍ତେ ଜଣେ ଜଣେ ପରୀକ୍ଷିତ। ଆମେ ସମସ୍ତଙ୍କର ଏ 7 ଦିନ ଭିତରେ ହିଁ ମୃତ୍ୟୁ ହେବ। କାହିଁକି ନା 8 ଦିନ ଭଗବାନ ତିଆରି କରିନାହାନ୍ତି। ରବି, ସୋମ, ମଙ୍ଗଳ, ବୁଧ, ଗୁରୁ, ଶୁକ୍ର, ଶନି, ଏ ହେଲା 7 ଦିନ। ଆମେ ଯେବେ ମରିବା ଏ 7 ଦିନ ଭିତରେ ହିଁ ମରିବା। କେମିତି? ରବି, ସୋମ, ମଙ୍ଗଳରେ ମରିବା, ନଚେତ୍ ବୁଧ, ଗୁରୁ, ଶୁକ୍ର ଦିନ ମରିବା, ନହେଲେ ତ ଶନିବାର ଦିନ ମରିବା। ସେଥିପାଇଁ ପରୀକ୍ଷିତ ତ ଜାଣିଥିଲେ 7 ଦିନ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେବ, କିନ୍ତୁ ଆମକୁ ଜଣା ନାହିଁ ଆଜି ମରିବା ନା କାଲି ମରିବା ନା ରବିବାର 7 ଦିନ ଭିତରେ କେଉଁ ଦିନ ମରିବା। ତଥାପି ଆମେ ଭାଗବତ ନ ଶୁଣି, କୀର୍ତ୍ତନ ନ କରି, ଯେଉଁ ସମୟରେ ଯାହା କରିବା କଥା ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ତାହା କଲେ ଆମକୁ ଆଉ ଯମଦଣ୍ଡ ମିଳିବ ନାହିଁ। ଆମର ମଣିଷ ଜୀବନ ସାର୍ଥକ ହେବ, ଆଉ ସଂସାର କରିବା ବି ସାର୍ଥକ ହେବ। ଶପଥ ଦିନ କୋପ ନଳେ, ରାଜାକୁ ଦଂଶିବ ଏ ବଳେ। ଏ ମତେ ଜନମୁଖ ଶୁଣି, ମନ ଆନନ୍ଦେ ନୃପମଣି। ଲୋକମାନଙ୍କଠୁ ଏ କଥା ଶୁଣି କେଉଁ କଥା? ଯେ 7 ଦିନ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜକୁ ତକ୍ଷକ ଦଂଶନ କରିଥିଲେ। ଏକଥା ଶୁଣି ମନ ଆନନ୍ଦେ ନୃପମଣି, କହଇ ମୋତେ ସାପ ଖାଉ, ଏ ମୋର କୂଳେ ପାପ ନଉ। ଯେ ମତେ ଇହ ପର କାଳେ, ଯେ ମତେ ଇହ ପର ଲୋକେ, ମରଣ ନ ପଡ଼ଇ ଦୁଃଖେ। ଏ ମତେ ନିଶ୍ଚୟ ବିଚାରି, ମନେ ଚିନ୍ତିଲା ନର ହରି। ଗୋବିନ୍ଦ ପାଦ ପଦ୍ମ ତଳେ, ଚିତ୍ତ ନିବେଶି ଗଙ୍ଗା ଜଳେ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଚରଣ ତୁଳସୀ, ପାଦ ଉଦକ ଯେରେ ମିଶି। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଚରଣ ତୁଳସୀ, ପାଦ ଉଦକରେ ଯେ ମିଶି। ଅତି ପବିତ୍ର ବହେ ବାରି, ଉଭୟ ଲୋକ ପାପ ହରି। ପ୍ରାଣିକ ପ୍ରାଣ ତ୍ୟାଗ କାଳେ, କେବା ନ ବସେ ତାଙ୍କ ତୁଲେ। ସେ ପଣ୍ଡୁ ବଂଶେ କୀର୍ତ୍ତି କର, ସକଳ ରାଜା ମଧ୍ୟ ବର। ସେ ବର ନଦୀ ତୀରେ ଯାଇ, ଚିତ୍ତେ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ଧାଇ। ବିଷୟ ସଙ୍ଗ ଦୂର କରି, ଅନ୍ନ ଉଦକ ପରିହରି। ମୌନ ବ୍ରତେ ସେ ନିଶ୍ଚଳେ, ଶିରେ ନିବେଶି ଗଙ୍ଗା ଜଳେ। ସେ କଥା ଶୁଣି ମୁନି ଜନେ, ଯେ ଅବା ଥିଲେ ଗିରି ବନେ। ଅଭିଶାପ କଥା ଶୁଣି, ଅଭିଶାପ ମିଳିଛି ଜାଣି ପରମ ବୈଷ୍ଣବ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ଏ କ୍ଷଣେ ଭୋଗ ବିଳାସ ତ୍ୟାଗ କରିଦେଲେ। ଦେଖନ୍ତୁ, ଯାହା ପାଖରେ ଧନ ନାହିଁ, ଭୋଗ ବିଳାସ ନାହିଁ, ଛାଡ଼ି ପଳେଇ ଯିବାଟା ବହୁତ ସହଜ। କିନ୍ତୁ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ବହୁତ ଆଡମ୍ବରରେ ଥିଲେ, ବହୁତ ସମ୍ପତ୍ତି, ଧନ ସମ୍ପତ୍ତିରେ ଭରପୁର। ଭୋଗ ବିଳାସ ତାଙ୍କ ଚାରିପାଖରେ ଘେରି ହୋଇଥିଲା, କିନ୍ତୁ ତତ୍କ୍ଷଣାତ୍ ତ୍ୟାଗ କରିଦେଇ ଗଙ୍ଗା ନିକଟକୁ ଚାଲିଗଲେ। କାହିଁକିନା ଯଦି ଜଣକୁ ଜଣା ପଡ଼ିବ ଯେ 7 ଦିନ ତାର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯିବ, ତାକୁ କ'ଣ ଭୋଗ ବିଳାସ ଏସବୁ ଭଲ ଲାଗିବ? ସଜାଗ ହୋଇଯିବ ସେ। ସେଥିପାଇଁ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ସବୁ ବିଷୟ ଭୋଗ ବିଳାସ ତ୍ୟାଗ କରିଦେଇ ଗଙ୍ଗା ନିକଟକୁ
को जाई ଅନଶନ ବ୍ରତ ଆରମ୍ଭ କରିଦେଲେ। କୋଣ ଅନୁକୋଣରେ ଥିବା ସାଧୁ ସନ୍ଥ ମାନେ ଦୌଡ଼ି ଆସିଲେ ଦେଖିବା ପାଇଁ ପରୀକ୍ଷିତକୁ। ନିଜ ନିବାସ ଉପେକ୍ଷିଲେ ହସ୍ତିନା ନବରେ ମିଳିଲେ, ଯେ ଅବା ଥିଲେ ଯେଉଁ ଦେଶେ ରାଜାଙ୍କୁ ଦେଖିବାର ଆସେ। ସଙ୍ଗତେ ଘେନି ଶିଷ୍ୟ ଗଣ ଅପରେ ଅନେକ ବ୍ରାହ୍ମଣ। କୋଣ ଅନୁକୋଣରେ ଯିଏ ଯେଉଁଠି ଥିଲେ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଧରି ଆସି ମହାରାଜ ପରୀକ୍ଷିତ ପାଖରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଗଲେ। ତାଙ୍କ ମହିମା କେବା କହେ ତିଥେ ପବିତ୍ର ତାଙ୍କ ଦେହେ। ଅତୀବ ଶିଷ୍ଟ ନେମି ଚାବନ ଭରଦ୍ୱାଜ ଘେନି। ଭୃଗୁ ଅଙ୍ଗିରା ପରାଶର ଉତଥ୍ୟ ଗାଭୀର କୁମାର। ଇନ୍ଦ୍ର ପ୍ରମାଦ ବେଧା ତିଥି ଦେବଳ ଅଷ୍ଟସେଣ ଯତି। ସୁବାହୁ ଭରଦ୍ୱାଜ ଶିଷ୍ୟ ଗୌତମ ମୈତ୍ରେୟ କବଶ। ପିପଳାୟନ ସର୍ବମୁନି ବ୍ୟାସ ନାରଦ କୁମ୍ଭଜନି। ସକଳ ଋଷି ଏକ ମେଳେ ମିଳିଲେ ଜାହ୍ନବୀର କୂଳେ। ତାପରେ ଶହ ଶହ ହଜାର ହଜାର ଋଷି ଆସି ଗଙ୍ଗା କୂଳରେ ଯେଉଁଠାରେ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ଅନଶନ ବ୍ରତ ଆରମ୍ଭ କରିଦେଇଛନ୍ତି ସେଠାରେ ଆସି ସମସ୍ତେ ଦେଖିବାକୁ ଆସିଲେ। ଏତେ ବଡ଼ ବୈଷ୍ଣବ ପରମ ବୈଷ୍ଣବ ମହାରାଜ ପରୀକ୍ଷିତ କ'ଣ ହେଲା, ଅଭିଶାପ କେମିତି ପାଇଲେ? ସକାଳ ଋଷି ଏକ ମେଳେ ମିଳିଲେ ଜାହ୍ନବୀର କୋଳେ। ତାହାଙ୍କୁ ଦେଖି ପରୀକ୍ଷିତ କପାଳେ ଦେଇବେନି ହସ୍ତ। ବଦିଲେ ମୁନିଗଣ ପାଦେ ଆନନ୍ଦେ ଅଶ୍ରୁ ଗଦ ଗଦେ। କର ଅଞ୍ଜଳି ଶିରେ ଦେଇ କହଇ କୃତ୍ୟ କୃତ୍ୟ ହୋଇ। ତାପରେ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ କୃତ୍ୟ ହେଇଗଲେ। ରାଜବାଚ ରାଜାଙ୍କ ମଧ୍ୟ ମୋ ଜୀବନ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଲି ଧନ୍ୟ ଧନ। ମୋହର ପ୍ରାଣ ତ୍ୟାଗ କାଳେ ମହତ ଜନ ବିଜେ କଲେ। ବ୍ରାହ୍ମଣ ପାଦ ଜହିଁ ଥୋଇ ସେ ସ୍ଥାନୁ ପାପ ଦୂରେ ଯାଇ। କ୍ଷତ୍ରିୟ ସ୍ୱଭାବେ ମତ ଆଗମ ନିଗମ ଉକତ। ଯେହା ଲଙ୍ଗେ ଦୁଷ୍ଟପଣେ ଦୂଷିତ ହୋଇ ତତ୍କ୍ଷଣେ। ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ କହୁଛନ୍ତି ଯାହା ପାଖରେ ସନ୍ଥ ହଜାର ହଜାର ସାଧୁ ସନ୍ଥ ମେଳରେ ଯିଏ ଥାଏ ତା ପାଖରେ ଆଉ କ'ଣ ପାପ ଥାଏ? ଅର୍ଥାତ ଦଶରଥ ମହାରାଜ ଯେମିତି ଅନ୍ଧୁଠାରୁ ଅଭିଶାପ ପାଇଥିଲେ ଯେ ପିତୃ ବିୟୋଗରେ ମରିବ, ତାଙ୍କ ପାଇଁ ବରଦାନ ହୋଇଯାଇଥିଲା। କହିଲେ ଯେ ମୋର ତ ପୁତ୍ର ନଥିଲା କିନ୍ତୁ ତୁମ ଅଭିଶାପ ମୋ ପାଇଁ ବରଦାନ ହୋଇଗଲା। ବୃଦ୍ଧ ବୟସରେ ବି ପୁତ୍ର ନିଶ୍ଚିତ ହେବ। ସେମିତି ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜଙ୍କୁ ଅଭିଶାପ ମିଳିଥିଲା ଯେ ତକ୍ଷକ ଦଂଶନ କରିବ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ସମୟରେ ଏତେ ସାଧୁ ସନ୍ଥ ମେଳରେ ତାକେ ବସିଛନ୍ତି ଗଙ୍ଗା କୂଳରେ, ବରଦାନ ନୁହେଁ ତ ଆଉ କ'ଣ ବୋଲି ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ କହୁଛନ୍ତି। ସେ ବିପ୍ର ଆସି ଯାର ପାଶେ ବସନ୍ତି ମନର ସନ୍ତୋଷେ। ତାହାର ଭାଗ୍ୟ କି କହିବା ଯାହା ନ ପାଟି ସୁର ଦେବା। ସର୍ବ ବିଷୟ ଦୂରେ ତେଜି କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଚିତ୍ତେ ଭଜି। ତୁମ୍ଭେ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମ ଋଷି ମିଳିଲେ ମୋର ପାଶେ ଆସି। ବ୍ରାହ୍ମଣ ସାପ କୋପା ନଳେ ଏ ମୋର ନିଜ କର୍ମ ଫଳେ। ଯେ କୃଷ୍ଣ କଲେ ଏ ସଂସାରେ ତରଇ ତମ ମାୟା ଘୋରେ। ତୁମ୍ଭର ଅନୁଗ୍ରହ ସେବି ପ୍ରସନ୍ନ ହେଉ ଗଙ୍ଗା ଦେବୀ। କୃଷ୍ଣ ଚରଣେ ମତି ହେଉ କାଳ ତକ୍ଷକ ଅବା ଖାଉ। ଏଠାରେ ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ କହୁଛନ୍ତି ମୋର ମନ କୃଷ୍ଣ ଚରଣରେ ରହିଯାଉ, ମତେ ତକ୍ଷକ ଖାଇଲେ ଖାଉ। ତେଣେ ସଞ୍ଚୟ ନାହିଁ ମୋର ସକାଳେ କୃଷ୍ଣ କଥା କର। କୃଷ୍ଣ ବିଷୟ ହେଉ ମତି ତାର ସେବକ ସଙ୍ଗେ ଗତି। ମୋହର କର୍ମ ଫଳ ନେଇ ଜନ୍ମ ହୋଇ ବି ଯାଉଁ ତହିଁ। ରହି କୃଷ୍ଣର ଦାସ ପାଣେ ସେ ବି ଅଭୟ ଚରଣେ। ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ ସର୍ବଭୋଗ ବିଳାସ ତ୍ୟାଗ କରି କୃଷ୍ଣ ଚରଣରେ ମନ ଦେବେ। ଅର୍ଥାତ ପାଞ୍ଚ ଜ୍ଞାନେନ୍ଦ୍ରିୟ, ପାଞ୍ଚ କର୍ମେନ୍ଦ୍ର ଆଉ ମନ, ଏକାଦଶ ଇନ୍ଦ୍ରିୟକୁ ଭଗବାନଙ୍କ ଶ୍ରୀଚରଣରେ ଲଗାଇଦେବେ। ଅର୍ଥାତ ଭଗବାନ ଗୀତାରେ କହିଛନ୍ତି ଘରଟି ପୁରୁଣା ହୋଇଗଲେ ଘରକୁ ପଳେଇ ଯାଉ ବା ପୁରୁଣା ଘରଟି ଛାଡ଼ିଦେଉ, ଛାଡ଼ିଦେବାରେ କଷ୍ଟ ଯେମିତି ନାହିଁ ସେମିତି ଘର ପୁରୁଣା ହୋଇଗଲେ ବା ଖରାପ ହୋଇଗଲେ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଯଦି କଷ୍ଟ ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ନୂଆ ଶରୀର ଧାରଣ କରେ।
वर्षासि चिह्नानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नानानि संजाति नवानि देहि। अर्थात आम जीर्ण वस्त्र को जेपरी त्याग करी नव वस्त्र परिधान करू, पुराणा वस्त्र को त्याग करी नव वस्त्र परिधान करू, सेहीपरि ए शरीर पुराणा देह त्याग करी नुआ देह धारण करे। सेथिपाई कष्ट करवा उचित नुहे, कहीं आम जाने जे जन्म जात से ही ध्रुव मृत्यु ध्रुव जन्म मृत सच। अर्थात आमर जन्म जमी सत्य मृत्यु भी सेपरी सत्य। मृत्यु तो सुनिश्चित, सेथिपाई आमे जागृत हेबा दरकार। जगत अर्थात आम संसार कार्य करबा संगे संगे भगवान स्मरण करबा उचित, भागवत सुनिबा उचित। भगवान गीता कहते देहिनास्मिन् यथा देहि कौमारं यौवनं जरा। अर्थात आम देहरे कुमार अवस्था अच्छी, यौवन अवस्था अच्छी आ वृद्ध अवस्था अच्छी। कुमार अवस्था गला पर यौवन अवस्था और जरा अवस्था आसे, एपरिके सब अंग प्रत्यंग शिथिल हो जाए। ता पूर्व आमे जागृत हो जावा उचित। ए मते दिय मते वर तुंग चरणे नमस्कार, ए मते मुनि को जनाई कुष्ठ चरणे मन दे। जानपी तीरे कुश सज्जा शयन अर्थे कला राजा। कुश सज्जा करी परीक्षित महाराज शयन करने कुश सज्जा तैयारी कले। पूर्व दिग को शिर करी उत्तर मुखे दंडधारी, गंगा दक्षिण कूले सोई कारुण्य जले दृष्टि दे। अशेष ऋषिगण मध्य आनंदे पुष्प बरसे, साधु सबदे स्तुति कले दुंदुभि नादवाद मेलु। तापरे कुश शयन करवा समय रे आकाशरु पुष्पवृष्टि हैला, दुंदुभि बाजिला। साधु सबदे स्तुति कले दुंदुभि नादवाद मेले, से मुनि गणे गंगा कूले थिले जे परीक्षित मेले। गगने शुणी साधु बाणी आनंदे सब विप्रमणि, साधु सबद उच्च स्वरे दिग पुरीला गंगा तीरे। साधु साधु बोली देवता माने कहले, साधु शब्द देवता मानकर साधु शब्द पूरा उच्च स्वर रे सुबिला। प्रजाए अश्रुगत मुखे कहती एक कुआर के, ए साधु राजा विचक्षण ए काले लभिला मरण। परीक्षित महाराजंकर प्रजा माने बहुत रोदन करछन्ती, ए साधु राजा विचक्षण ए काले लभिब मरण। देख एहार भाग्य बल मुनिक मध्य अंतकाल, अनेक प्रकार से भणी मुनि समते साधुवान। मुनि कहती नृपवर कुष्ठ विषय चित्त तोर, प्रवेशी बानु हे विचित्र तेणु तु पांडवंक गोत्र। एठारे मुनि मान कहउछन्ती तुमर चित्त गोविंद से चरण रे अछि, किंतु एहा असंभव नुहे, काहेकि पांडव मान गोत्र। सेथिबाई तुम चित्त भगवान के ठारे लागिबा असंभव नहीं। तारासने सर्व राजा सिरे नमति करी पूजा, सकल छाड़ई हरि भावे पशिला जनर स्वभावे। आम सकल एहि स्थाने बचिबा गंगा जल पानी, ए नरपति जेबे दिन प्राण छाड़िब कुष्ठ ध्यानी। सुखे लभिब हरि लोक से स्थान विमोह विशोक, ए भागवत जे उत्तम निश्चय लभिब परम धाम। एमते प्रजा मुख शुणी मुनि समेत साधुवाणी, राजा मणिला सत्य प्राय चित्त न रहिला संचय। समस्ते कहले प्रजा माने साधु संत माने ए परीक्षित महाराज साधु संत को मेल रे निश्चय भगवान धाम मिल, कहीं अंत समय रे साधु संत मेल रे अछि। एमिति कहबारु परीक्षित महाराज सत्य मानिले, टिके भी संदेह कले। कृष्णाचारणे सेवा कले अशेष प्राणी मही तले, पूर्वे लभिले हरि भाव से ब्रह्मा विष्णु दुर्लभ। देख मोहर भाग्य वसु सर्वे मिलिले सर्वदेशु, प्राणी जे मते देह अंते स्वर्गे विबुधंग संगति। बसी कहती नाना धर्म
जे बने जेबा निज कर्म जे फल इह पर लोके प्राणी लभंती दुख सुखे एमते अनुग्रह चिते सर्वे मिलिले आसी मते एहाकु पचारिबी मुहि मरण अंतर्जले थाई। जे एठारे परीक्षित महाराज कहउछन्ती मु समस्त को पचारिबी कौन पचारिबे एबे मी कृत्य अछि मते कह सकल सुध चिते ए घोर संसार सागरे मरण किबा करी तरे। एठारे पचारछन्ती परीक्षित महाराज तार मरण 7 दिन हेब तांको कौन करबा उचित प्रिय मानस्य काम प्रथा एमते चिंतिए आज ऋषि कमिलिए बेगे आसी महिभा मई इच्छा सुखे कुष्टर नाम गाई मुखे। एमत समय परीक्षित महाराज चिंता करछन्ती जे मरिबा समय प्राणी को कौन करबा उचित एमिति चिंता करू करू गोस्वामी सुखदेव आसी पहुंचीगले। लक्षण पारिजार अंग क्षण क्षण के नाना रंग निरते निज लोभे तोषे स्वभावे अवधूत बेसे निगूढ़ ज्योति शुभ्रवर्ण कामिनी बालक वेढ़ीन 16 बछर सुंदर रूपे की देवा पटाधर निबिड़ बेनी भुज साजे सुंदर कपोल विराजे अरुणाम्बुज चक्षुर्वर्ण सुग्रीव कंबुसु शोभन सुंदर नवगुण साजे तुंगबक्षस्थल विराजे त्रिबली कुखी मनोहर आवृत नाभिषु गभीर। सुखदेवଙ୍କ वर्णना କରାଯାଇଛି। विवर्ण केश दिगंबर विभूति लेपन शरीर प्रलंब बाहु जानु जाए दिशे अमर बर प्राय शरीर सुचारु कुसुम रूपे तुड़ित नहे काम कियबा देवा पटाधर कामिनी कुल मनोहर एमत रूप तार देखी मुनि आसन उपेखी। तापर भगवान सुखदेव आसी पहुंचीबारू हजार हजार साधु संत जो मेल होइथिले समस्ते ठिया हो गए। एमत रूप तार देखी मुनि आसन उपेखी जानती ताहार लक्षण परम जोगी कुष्ठ पूर्ण बेष्टित ऋषिगण मते सकल परम आनंदे। तापरे सबु साधु संत माने परम आनंद लगिले। तो सुकागम शुणी राजा तखणे आणी अर्घ्य पूजा विनय भावे दंडधारी चरणे नमस्कार करी। तापरे गोस्वामी सुखदेव आगमन शुणी तक्षणे अर्घ्य पूजा आनी विनय भावरे चरणे नमस्कार कले। बालक जेते थिले ता देखी भय बाउडिले राजा पूजिला मन तोषे सुख बसिले राजा पासे शशांक जेने तारा मेले विराजे गगन मंडले प्रसन्न चित्ते मुनि वर आकुंठ दिशण हार से मुनि पादे नमस्कार करी जोड़िला बेनी कर नम्रता वाक्य सुधा धीर मुनि को चाही रूप वर पुछई बेनी कर जोड़ी चरणे पुनः पुनः पड़ी। सुखदेव भगवान को देखी परीक्षित महाराज बारंबार बारंबार प्रणाम कर राजवाचम। परीक्षित महाराज कौन कहते आज मोहर जन्म धन्य क्षत्रिय अंशे विद्यमान तुभे निर्मल ब्रह्म ऋषि अतिथि रूपे अच बसी देखी मो आत्मा कृत्य कृत्य देह को कली तीर्थभूत। परीक्षित महाराज कहते सुखदेव भगवान को तुमको देखी मु कृत्य कृत्य हो गए आ देह मोर तीर्थ हो गला। तुम्हार चरणे विश्वास पवित्र कली गृह वास जहार दर्शन मात्रे दूरित नर हई गात्रे स्पर्श पाद जल जई सकाल तीर्थ फल तही आज जीवन मोर धन देखिली तुम्हार वदन जेते दूरित देह थिला तुम दर्शन दूर गला। परीक्षित महाराज कहते विष्णुर माया मोह घोर जेमते नासंदी असुर आज जानिली मते हरि पांडव वंशे प्रीति करी पितृ संचय सुश्रय स्नेह बंधे घेनिले बंधुपण हुदे। परीक्षित महाराज कहते आज जानिली कहीं मते पांडव वंश जन्म देछे जे आपण परी सुखदेव भगवान को कहते जे आपण परी साधु संत को दर्शन करवा निमंते मते जन्म देछे।
ମୋ ଜୀବନ ସାର୍ଥକ ହୋଇଗଲା ବୋଲି କହୁଛନ୍ତି, କୃତ୍ୟକୃତ ହୋଇ କହୁଛନ୍ତି। ମହାରାଜ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖିଥିଲେ, ଧର୍ମରେ କୌଣସି କମି ନାହିଁ, କେବେ ପାପ କରିନାହାନ୍ତି। ଶ୍ରମିକ ଗଳାରେ ସର୍ପଟି ପକାଇ ଦେଇଥିଲେ। କୌଣସି ଧର୍ମ ଗୁଣ ନାହିଁ, ବହୁତ ବଡ଼ ବୈଷ୍ଣବ, ତଥାପି ଭାଗବତ ଶୁଣିବା ପାଇଁ ତାକେ ଗଙ୍ଗା ନିକଟକୁ ଆସିଲେ, ତାହା ଜ୍ଞାନ ଯଜ୍ଞ କରିବା ପାଇଁ ଉଦ୍ଧାର ହେବା। ପାଣ୍ଡବ ପ୍ରାୟ ବ୍ରହ୍ମ ରାଶି, ଯେନେ ପାଣ୍ଡବ ପୁରୀ ଆସି, ତେଣୁ ତୁମର ଦର୍ଶନ ଦେଲେ ଯେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। ଅବ୍ୟକ୍ତ ଗତି ଯେ ତୁମ୍ଭର, କେ ତାହା କରିବ ଗୋଚର, ମରଣ ଯାର ସାଧୁ ସଙ୍ଗେ, ସେ ଭବ ତରଙ୍ଗେ, ଯୋଗୀଙ୍କ ମଧ୍ୟେ ତୁମେ ଗୁରୁ, ଯେନେ ଅଚଳ ମହାମେରୁ। କହ ଜୀବନ ଜୀବ କାଳେ, କିବା ସାଧିବି ମହିତଳେ, କିବା ଶୁଣିବି କର୍ଣ୍ଣ ପଥେ, ସ୍ମରଣ କି କରିବି ଚିତେ, କିବା ବଚନ ଉଚ୍ଚାରଣ, ଭଜିବି କାହାର ଚରଣ। ତୁମ୍ଭେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଘରେ, ଦଣ୍ଡେ ହେ ନ ବିଶ୍ରାମୀ ସ୍ଥିରେ, ଗୋଦେହ ମାତୃ ତୁମ୍ଭ ଗତି, ଏଣୁ ମୋହର ମାନେ ଭ୍ରାନ୍ତି। ଏଠାରେ ପରୀକ୍ଷିତ କହୁଛନ୍ତି, ଜୀବନ ଯିବା କାଳେ କଣ କରିଲେ, କଣ କଲେ ଉଦ୍ଧାର ହେବି, ଆଉ କଣ ଶୁଣିବି, କଣ କାହାକୁ ସ୍ମରଣ କରିବି। କାହିଁକି ନା ସୁଖଦେବ ଭଗବାନ ଗୋଦେହ ମାତ୍ର ଗୋଟିଏ ଘରେ ଭିକ୍ଷା ମାଗିବା ସମୟରେ ରହନ୍ତି। ଏମିତିରେ ମୁଁ କଣ କରିବି, ମତେ କଣ କରିବା ଉଚିତ। ସେ ସୁତବାଚମ୍, ସୁତ କହନ୍ତି ତ ସମାନେ, ଶୁଣ ସକଳ ମୁନି ଜନେ, ଏମତ ପରୀକ୍ଷିତ ବାଣୀ, ଆନନ୍ଦ ମନେ ସୁଖ ଶୁଣି। ହରସେ ମୁଦିତ ଲୋଚନେ, ଚିତେ ଚିନ୍ତଇ ଭଗବାନ, ସେ ହରି ଚରଣ କମଳେ, ସୁଜନ ଚିତ୍ତ ଧ୍ୟାନ ବଳେ। ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ, କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। इति श्रीमद् भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां 82 प्रथम स्कन्धे शुक गमने नाम ऊनविंशोऽध्यायः। आसन देवे गोटे भजन गाय। मनरे ध्यान चित्त तु हरि, जीवन काल तो सरी सरी आसे जेबे, जमदंड ऋतु जीवु धरी, जमदंड ऋतु जीवु धरी, मनरे ध्यान चित्त तु हरि। सतसंगे बसी राम नाम घोषी, पुष्ट नामे रसी बोलसी हरि। मनरे ध्यान चित्त तु हरि, तो मानव जन्म सफल होइब, निश्चिंतरे जीवु भवुतरी। मनरे ध्यान चित्त तु हरि, मनरे ध्यान चित्त तु हरि। माया जाले पड़ी सत्य धर्म हुड़ी, करी गलु कर्म लोभे धन आवरी। मनरे ध्यान चित्त तु हरि, जीव चाली गले नरके पड़िबु, तो जातना शरीरे जमदंड देवटी धरी। मनरे ध्यान चित्त तु हरि। लोभ मोह तेजी से नाम को भजी, दया दान धर्मी मन को भरी। मनरे ध्यान चित्त तु हरि, तो दुर्लभ जीवन सुलभ होइब, नयन देखिबु से गिरिधारी। मनरे ध्यान चित्त तु हरि, नयन देखिबु से गिरिधारी। मनरे ध्यान चित्त तु हरि। जगतर नाथ नाम जगन्नाथ, से नाम स्मरणे पाप जीव बाहारी। मनरे ध्यान चित्त तु हरि। कलुष नाशन दुख विनाशन, कलुष नाशन दुख विनाशन, आरते डाकिले नेबे तो हाथ धरी। ध्यान चित्त तु हरि, आरते डाकिले नेबे तो हाथ धरी। मनरे ध्यान चित्त तु हरि। व्यवसापि रणे भंग, मुनेरपि मति भ्रम, यदि शुद्धं वा मम दोष न विद्यते,